जी छूटत ले मार डारे। ये टोनही सोधे सीखत ददा। कइसे? आदि शक्ति बना दी। अब बनाइस ते में प्राण काकर डालों? कइसे? ते लइका बनाए त बनाए, हमू बनाबो कहिके तो क्रोध हे मन में। लेकिन पुत्री बनाई त प्राण काकर डालों? त आदि देव गणपति ल बलाए लग गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक गणपति कथन ना, वो आदि देवता हे, पहिली के देवता। कइसे? वो लीला करे बर शिव जी अउ पार्वती के बेटा बने। आदि देव, काबर शिव जी अउ पार्वती के शादी होइस ना, त गणपति पूजा करे। हाँ, बालकांड दोहा नंबर 100, मुनि अनुशासन गणपति, पूजेउँ शंभु भवानी, कोई सुने संशय करे जनी, सुर अनादि जिय जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदि देवता हे, ओमे संशय के बाते नहीं। हाँ, अब पार्वती अउ शिव जी के शादी होथे त गणपति के पूजा करे हे ओमा। कइसे? कोई पंडित पूजा नहीं करवाथे गा? हाँ, पूजा करे। संत महात्मा मन पूजा करवाइन। त ओकर बेटा हे कहि कहाथस, त दई ददा के बिहाव नहीं होए हे अउ लइका पहिली लागे हे। Are you comedy me? कइसे? अब चल गणपति ओकर बेटा हे कहाथस, त दई ददा मन ओकर पूजा करही। आदि पहिली के देवता हे वो गणपति। माता के हृदय ल शांत करे बर वो बेटा बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्री बनाई ते बनाई, गणपति का वाहन करे लग गे पार्वती मैया। सुंदर गणपति आदि देव प्रकट हो गे। अब प्रकट होइस तब कहे लग गे, महाराज, हे नी, आज मोर ममता के लाज राख ले। शिव जी अपन शरीर के शक्ति ल उरई के बूटा म गिरा दिस। कइसे? अब पुत्र बना दिस। महूं प्रतिशोध में कहि पारेंव के महूं लइका बनहूं कहिके। कइसे? आज मोर पुत्र बन जा महाराज। तो पुत्री बन रही तिही में गणपति के निवास होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 बरस के गोरा नारा लइका, हे नी? हाँ। काय आज्ञा हे माँ? कथे, खंग ल धर अउ जाके गेट में खड़े रह, मैं स्नान करत हूँ बेटा। अउ जबरदस्ती अंदर आए, उनका सर कलम कर देना। हाँ, हाँ माता जी की धरिस फरसा अउ चल दिस गेट में। अउ ए पार ले ओ पार रेंगत ददा। अब मंतर पढ़त हे, कइसे? खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूंगा कहा। अउ ओकर कोनो नहीं हे ना, ड्यूटी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुफा म माता स्नान करत हे अउ गेट में खड़े होके एके ठन मंतर जपत हे, खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूंगा। अउ एको झन नहीं हे, काकर मुड़ी ल पूत डारही। एती शिव जी के तपस्या टूट गे, बट ले आंखी ल उघार के देखथे, बट डारा बहराय नहीं हे ददा। हे नी, कचरा बगरे हे। शिव जी कथे, बा, ये रिसा गे हे ते नी आय। अउ नी नानहूं त छेछे डलिया बट डारा ल कोन फेंकही ददा? एला नाने ल जाय लाग। शिव जी उठ गे, डमरू त्रिशूल धरे हे, बड़े जान गला म सांप। अरे मैया! एती देखना, सांप निकले हे, अंते ल देखथस। बड़े जान सांप। अउ सांप डेरू धर के चले लग गे भोलेनाथ। दगा, हे नी? रेंगत हे, भभूत रमे हे गला म सांप, त्रिपुंड चंदन, हे नी? दूज के चंदा, हाँ, जटा म गंगा, बाघम्बर पहिरे हे, अउ चले लग गे डमरू त्रिशूल धर के। अब ये एके ठन मंतर जपत हे वो, खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूंगा, कहेगा। शिव जी कथे, कैलाश में मुंडी उड़इया कोन हे ददा? एला कभू नहीं देखे हंव। हाँ, अरे बाला, हे नी? क्या नाम है आपका? शिव जी कथे, हमारा नाम कुछ भी हो, तुमको क्या है? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूं। शिव जी ल कहेगा, अरे मैं महाकाल हूँ, ते कोन हो काल हो सना जी, हमला का करना है? गजब बेइज्जती है। खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूंगा। देख, शिव जी ल कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू आदि देवता, वहू आदि देवता, पावर दोनों के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, अरे अंदर में मेरी पत्नी है, अइसे किहिस गा। तब तो ये लइका कथे, खबरदार, अंदर में मेरी माँ है और मेरी माँ इतनी सुंदर है, तेरे जैसा बेढंगा क्या मेरा पिता हो सकता है? शिव जी बेढंगा में ढंगा कहि दिस गा। शिव जी कथे, अरे पार्वती, ये लइका ल बने बनाय, लेकिन एकर खोपड़ी खराब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर खोपड़ी ट्रांसफर करना पड़ही किहिस वा। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती, ये लइका ल बनाय बर बने बनाय, लेकिन एकर खोपड़ी खराब हे ददा। कइसे? पिता ल बेढंगा कहाथे, एकर खोपड़ी ट्रांसफर करना पड़ही। उठाइस के आंख तिलछुल, ये लइका झलोक धरे फरसा, खबरदार, होशियार, आगे आओगे तो मुंडी उड़ा दूंगा। शिव जी ल कहाय, शिव जी क्रोध में भर गे, उठाइस के आंख तिलछुल अउ ढील दिस ददा। ये बात हे सुंदर। शिव जी उठाइस के आंख तिलछुल, गर्दन में वार कर दिस गा, पिनाक त्रिशूल हे वो। कइसे? अमोघ शक्ति, कटिस गर्दन, फूट गे मुंडी, भस्म हो गे, धड़ ह गिर गे, अउ धड़ गिरिस तब शिव जी त्रिशूल धरिस अउ चले लग, हे नी, मुंडी उड़ा दूंगा कहत रहे। अउ त्रिशूल धर के उहां प्रवेश करिस पार्वती, अउ पार्वती पुकारिस नहीं, त शिव जी ल देखिस ते लहू रकत में बुड़े हे त्रिशूल ह। अउ त्रिशूल ल देखिस तब तो रोए लग गे, बस भगवान, आज मोर पुत्र के हत्या कर दिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती दौड़े लग गे, बेटा मेरे राजा दुलारे आजा, मेरे आंखों के तारे आजा, मेरे प्राण आधारे आजा, मेरे राज दुलारे आजा, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, मेरे राज दुलारे आजा, मेरे आंखों के तारे आजा। तुम्हें ढूंढूं मैं कहाँ, तुम मिलो। रोए लगे पार्वती, बेटा, आज तोर पिता हत्यारा हो गे बेटा, आज तोला मौत के सैया म सुता दिस बेटा, मैं का करों लाला रे। हाँ, कहि भाई महतारी नी रोही जी, रोए लग गे गल पोटार के। शिव जी कथे, काकर लइका हे? कथे, त तिहीच लइका बनाबे, हमू बनाए हन लइका। अब लइका ल जब तक नी जियाबे, तब तक तोर मोर नी बने किहिस गा। शिव जी कथे, हे भगवान, एला मनाए ला रहे हों, तौ बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला जिया। वीरभद्र ल कथे, वीरभद्र, काय? मुड़ी कहाँ हे रे? कथे, वो तो फूट गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भस्म हो गे मुंडी। हाँ, अब मुंडी भस्म हो गे, अब मुड़ीच नहीं हे त कइसे? पार्वती कथे, ला जिया महाराज। शिव जी कथे, बिन मुड़ी जिया देंव, जतर कतर रेंगत रही एती तेती। अब मुड़ी फूट गे कहत हों त कइसनो करके जियाबे तब बनही महाराज। कइसे? शिव जी कहे लग गे, प्रतिशोध में बालक बनाए। कइसे? हम बालक बनाए ते दुनिया के कल्याण करी, अउ ते बालक बनाए वो हमको गाली बकता है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने लइका बनाबे, खबरदार होशियार, मुंडी उड़ा दूंगा कथे ते। कइसे? हम लइका बनाए ते दुनिया कल्याण करी, अउ ते लइका बनाए नहीं, ते हमला गाली बकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।